बाण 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 तुम दिनकर बाण ना बाण कहीं देलेनी तुमको भाई भाई बाण कौन कला बस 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 ए बाण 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 फुटिबो पाटी चुप पूरा बाण फुटिबो आज दीपावली बाण फुटिबो तो बाण बेगर सब रखिछु ना तो बाण केमिति फुटिला ढो बाण केमिति फुटे सब बेगर सेमिति रखिथा बाण हला बेगर आपे फुटिबो ना